कबहू पुराना होला। एक बार दोनों लोगों के लिए फिर से ताली होना चाहिए। कितना बढ़िया आप लोगों ने आते आते पूरा एकदम माहौल बना दिया। तो हम विभाग देख के कहीं ना कहा कि अरे आई बानी तोहरा गलिया अकेले बारू हमारे ललिया आ देखना यारावा के कैसन भइल बहलिया बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल पुदीना सॉन्ग जब आए रहे अनुपमा यादव जी और पवन सिंह जी का ये बड़ा प्यारा सा गीत है। उस टाइम जब आया था तो इतना बवाल मचा था। जरा वो बीच का लाइन जरा आप बोले ना कि ले लो पुदीना विभाग बोला ना ले लो पुदीना ये तरीका से बेचबू तो कहाँ पुदीना बिक पाई। पुदीना बेचने आएगा हंसो मत, दुकानदारी करना है तो हंस के करना भाई। भिंडी हाँ वैसे भी लड़की लोग हंस के जरा पूरा माहौल ले देते हैं। बोलो ले लो पुदीना ले लो पुदीना। बाप रे बाप पुदीना बेचता नहीं कुछ और बेचता नहीं। भिंडी बेचे लौकी संतरा बेच रहे थे। संतरा बाप रे बाप ओके संतरा नहीं तो ओके आम बेचे के जाएंगे है कि ना कि अरे आई बानी तोहरा गलिया अकेले बारू हमार ललिया देखना यारावा के कैसन भइल बहलिया बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा भैया पूरा भाव में आके कहे के बा कि ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना दरिया के हसीना आई बान तोहरा गलिया केने बारू हमार ललिया देखना यारावा के कैसन भइल बा बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा पुदीना आगे पुदीना बेचे। असली दुकानदार तो पीछे बैठा है। लगाता तो हर हाल एकदम पवन सिंह जी वाला भइल। पाकिस्तान में कोई पुदीना बेच रहा था वहीं उनके भाई आ गए हैं। एक बार तक फिर से बोले ना ले लो पुदीना। बाप रे बाप तू जोड़ी बजावल छोड़ के तू है अच्छा हाँ मन करता खरीदे के विभाग के मन करता कि उनका पुदीना खरीद लिया। चला जब कार्यक्रम खत्म हो जाए तो पूरा पुदीना उनका खरीद लिया। आओ भैया कि ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना दरिया के हसीना। क्या बात क्या कौन कमन रूप धरता का
निकला ना निकला जल्दी निकला बहरवा हो निकला जल्दी निकला बहरवा हो निकला ना निकला जल्दी निकला बहरवा हो मिल खातिर आइल तो मिल खातिर आइल तो गाँव के लभरवा हो मिल खातिर आइल तो गाँव के लभरवा हो मिल खातिर आइल तो क्या बात ऐसे है अब इतना सुनने के बाद दीपक भाई हमारो प्रेमिका कहे लिखा यानी अनुपमा यादव सीधे सीधे कहे लिखा हो काहे लायल बड़ा मिले हो मन हम हिले हो काहे लायल बड़ा मिले हो भीतर से मन हमर हिले हो काहे लायल बड़ा मिले हो देखे के मन हम हिले हो लायल बड़ा मिले हो भीतर से मन हमर हिले हो पकड़ाई बाबा दुख बड़े होई मोर मैया कि अरे पकड़ाई बाबा दुख बड़ा अरे होई मोर मैया जब पकड़ा जाइब आ लाठी जूता जब चले लगी तो बड़ा दुख होई काहे कि आ जाइए भैया ए मोरे सैया आ जाइए भैया ए मोरे सैया आ जाइए भैया ए मोरे सैया आ जाइए ले लो पुदीना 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 आके हसी ले लो पुदीना ले लो पुदीना कि ले लो पुदीना अरे ले लो पुदीना पुदीना खरीदे खातिर हमारे चाचा बीच में बैठल बड़े बड़ा तेज इशारा करता है कि ले लो ले लो उनके 70 साल के एक्सपीरियंस बा 70 साल के एक्सपीरियंस तनी सब मेजर दिखाई ना भैया तनी सब मेजर दिखा